साथियों राम राम। हाजिर हूँ आपरो साथी चंपाराम नई वार्ता लेन। हमने मारवाड़ में बडेरों जकी कुल कौण और मर्यादाओं बोंधी, बिनो आज रा पढ़िया लिखिया लोग मजाक तो जरूर उड़ावे, पण बोना जका वैज्ञानिक पहलू है, बोने अगर ध्यान करे तो आनंद आ जावे। एड़ी एक कहानी है, एक आदमी री बच्ची शादी रे योग्य होगी और बच्ची बहुत गुणवान ही। इण वास्ते उण आदमी आपरो मानस बणायो कि बच्ची रो योग्य लड़को ढूंढूं। इण वास्ते वो समाज में अठी वठी आपरे भाई गनायतों में, सगा चाकरों में फिरे और निगे करे कि आपणी बच्ची रे लायक जोड़े रो टाबर वे तो बढ़िया रहे। हमने मारवाड़ में कहावत है, घर हुजाणो होण, घर होण होणो पण बर होण नहीं होणो। अर्थात गरीब घर रो बच्चो भी वे तो भी चले, पर बच्ची हूँ हवायो बर होणो चाहिए। इण आधार माथे वो आदमी एक दिन कोई भाई गनायतों में पाछो आव्यो तो उणे हाथे एक मोटियार होंगो करियो। मोटियार और बाबो दोनों ही हाथ करियो, बे तो हथाई करी, एक दूजे रा हमचार बाड़ी पूछिया, एक दूजे रो पतो ठिकाणो पूछियो और आवण जावण रो मार्ग पूछियो, तो आपस में दोनों रो ही होंगो होगो। मार्ग में बहतो एक मोटी बहती नदी आई। मोटियार पगरिया पहरोड़ो नदी में पार हो गयो। डोकरे पगरिया खोल और भीगण रे डरूं खाखों में घाल लिया और गोडे हुणे पानी में पार हुयो। डोकरे रे दो चार कोंटा भाग गया, पण डोकरे ने उण मोटियार माथे जोरदार रीस आई और रीस हूँ मोरों रे मायने एक गूमड़ी हुई। डोकरो आगे हालियो और आगे गया तो एक जाट रे लाटे माथे पूग गया। जाट लाटो काट बैठो ही हो और बाजरी रो बहुत मोटो बोळ दियोड़ो ढिगलो। पूछियो, भाई केड़ो जमानो? के सा जमानो जोर हुयो, ओ इतो मोटो ढिगलो निपजियो। तो उण मोटियार पूछियो कि बाबा ढिगलो की खायोड़ो है, खावणो है? डोकरे रो माथो खराब हो गयो, ढिगलो तो लाटे में पड़ियो, उण के खायोड़ो है, खावणो है। डोकरे ने भले रीस आई, जको गुस्से हूँ गूमड़ी होगी, मोरों रे मायने मोटो ढीमड़ हो गयो। बाबो आगे बढ़िया, आगे कोई आदमी रो मृतंग हो गयो और अंतिम बारात जय राम नाम सत बोले। मोटियार पूछ्यो, रे भाई, वो आदमी आज ही मरियो कि पहली मरियो? डोकरे कह्यो, इतो शर्म आई रो है, पछे इणी लाश आज ले जा रिया ना, आज ही मरियो है। तो डोकरे ने भले गुस्सो आयो और डोकरे रे एक गूमड़ी और हुई। यूं करता करता बे दोनों ही डोकरे रे घरे पुगण लगा। घर रे बारणे मोटियार जोर हूँ खेंगारो करियो। डोकरे ने भले गुस्सो आयो, डोकरे रे मोरों में गीमड़ी होगी। डोकरो घरे गया, बच्ची कह्यो, बाबा आज यूं ओंखियों राती घणी करी, कोई बात है? और ए हाथे बटेऊ कुण है? के भाई मैं तो देखियो थारे लायक जोड़ी रो आदमी मिलगो, पण ओ तो मोटो डफोळ निकलियो। और इणी बातों हुण हुण और इने देख देख और मारी काया बळगी और मारे मोरों रे मों रीस री ढीमड़ियों होगी। तो बच्ची मोरों में हाथ फेर पूछ्यो, बाबा, आ पहली ढीमड़ी कीकर हुई? के नदी आई जना बड भागी, हजू ही पगरिया भिगोई और नदी रे मोंकर निकलियो। तो के बाबा, बिन तो अच्छो काम करियो के पगरिया पग रखी, मतलब पग री रक्षा करने वे, वो पैर निकलियो, उणने एक ही कांटो को बागियो नी। पगों की रक्षा होगी। और थे पगरिया भिगोण चक्कर के मोयने खाकों में घाल बुया, थारे तीन चार कांटा बागिया, पछे पगर की कठे काम आई? बाबो के आ बात तो सही है। पण आगे आ दूजोड़ी गुमड़ी हुई, बठे किसान खेत रो लाटो लाट, बाजरी रो ढिगलो करियो बैठियो, बठे इण डफोळ तो पूछ लियो के इण ढिगले में कीं खायोड़ो है, कीं खावणो है। तो बाबा अभी काश्तकार कने हालो, काश्तकार ने पूछो। बे काश्तकार कने गिया, जान पूछ्यो कि बाबा, ओ जको ढिगलो है, इमा कोई उधारो तो देवणो कोनी? के भाई, 4 मण इण पाड़ोसी हूँ लायोड़ी है, 2 मण उण पाड़ोसी हूँ लायोड़ी है, 3 मण उण पाड़ोसी हूँ लायोड़ी है, 8 मण तो देणो पड़ी। तो बाबा, 8 मण तो खायोड़ो है। आ बात भी डोकरे रे समझ में आई के बात तो सही है। तो के आ बात मोनी, पण जिण टेम अंतिम यात्रा निकली उण टेम इण पूछ लियो कि वो आदमी आज ही मरियो, पहली भळे मरियो कि नहीं। आदमी कोई दो तीन बार मरे? के नहीं बाबा, उण सही पूछियो। आदमी रे कने इज्जत के टोंचो लाग जे, उण दिन आदमी मर जा। तो इज्जतवान आदमी रे तो इज्जत जावतो ही वो मरियो समान हो जा, और नी जको नीशरमा भले ही रोजीना मरो। इण वास्ते इण पूछ्यो कि इज्जतदार आदमी हो, एड़ो ही हो। आ बात भी सही है। डोकरे रे तीजोड़ी गुमड़ी भी खत्म होगी। डोकरे कह्यो, ढोणी रे कने आन ओ कोई कणवारियो करे ज्यूं खेंखारा करणो कोई मतलब हुयो? के बाबा, इण सही करियो। बाबा, इण बहुत सही करियो। थे तो गांव गांवतरे गियोड़ा हा और म्हे माँ बेटी दो ही हा। म्हे दोनों ही लटियों खोली और अठे बाड़ रे कने हिनोन करण री तैयारी करे ही। गाबे लत्ते रो ध्यान नहीं हो। अगर ए बटेऊ खेंगारो नहीं करे तो मोने कोई ठा पड़तो। उण खेंगारो करियो ने मोने ठा पड़ लियो, मैं मारा कपड़ा लत्ता हंभालिया। बाबे कह्यो, जणा तो बात समझ री करी है। तो बाबे कह्यो, आदमी समझदार है। और बाबे उण मोटियार रे परिवार हूँ जान संपर्क बणायो, हगाई करी, मिनकों रे अबे जो रंग छोड़ना करिया और पछे चोखी बेळा पुळ देख और बाई रो ब्याव करियो। इण वास्ते बेलियों जकी बडेरों री पूछण री तरीका हा। कई चीजों इण हिसाब हूँ पूछ लेता बे, होमले ने ठा नहीं पड़ण देता। के एक पूछणो तरीको याद आ गयो कि कौणे ने कौणो नहीं कहणो, कहणो भाई सैण, धीरे धीरे पूछणा कीकर फूटा थारा नैण। अगर कौणे आदमी ने पूछ ले रे कौणिया थारी आंख कीकर फूटी तो वो बताई थोड़ी, पण उणूं प्रेम हूँ बातों करता करता पूछो, भाईड़ा थारे ओ कीकर कोई हो, ओ जामणो ही है, ओ उजाड़ पछे हो गयो, तो वो आपरी पूरी बात मांडन कह दे। इण वास्ते बेलियों हमने मारवाड़ री परंपरावां और मारवाड़ रा जका बूढ़ियों रा ठायोड़ा जका रीति रिवाज है, उन्हें अंधविश्वास समझन छोड़नी भूल मत करजो। और एड़ी बातों हुणनी वे आपने चोखी लागे तो इण वीडियो ने ज़्यादा हूँ ज़्यादा शेयर, सब्सक्राइब करजो और ज़्यादा हूँ ज़्यादा बेलियों ने हुणाईजो। आपने चोखी लागे तो चोखो कमेंट लिखजो, आपने चोखी नहीं लागे तो खुले जी हूँ कहजो भाई आ बात थोड़ी यूं होनी चाहिए। धन्यवाद। जय श्री राम।